अरे यार भोभला, गांव वाले मन ह कहत रहिन हे चंदा के पैसा ज्यादा कन बचे हवय, वसूल के रखे हे कहिके, अउ साले मन ह वो प्रसाद नहीं देवत हे कहिके मोला भसेड़त रहिन यार। अबे अइसन होही साले हमन ला कहीं ही नहीं मिलही, अतना हमन दिन रात मेहनत करत हन साले ला। ले ना त भाई रे, ए दरी ना आज जुवर हमन ह भंडारा करवा देथन हमर गणेश पंडाल म, मिक्सचर उक्सर ला ला के बांट देबो साले, बाची बाचे होही ते मन ला, नवा नवा खवाबो पियाबो साले, अउ दू दिन ला लगातार खाए बर आवत रही। त भैया, गणेश चंदा के पैसा बचे होही, त मोर बर एक ठा जूता ले दव ना गा, बरसात में मोर चप्पल ह टूट गे हवय। अबे चिरपोटी, हमन ह इहाँ ये सोचत हन कि भंडारा ल कइसे करवावन कहिके, अउ तैं ह साले तोर ह जूता डहर ध्यान ह गे हे। अबे पैसा बाची त तोर बर ले देबो न रे, अउ हमन तो अइसे भी सब जगह ला ज्यादा ज्यादा पैसा वसूल करे हवन। जइसे गणेश विसर्जन होही नहीं, त हम मस्त जाबो बिलासपुर, मस्त दबा के पार्टी करबो उहाँ। हट भैया, तैं हर साल अइसने कहिथस बस, अउ मोर बर काहीं नहीं लेवस। पिछले साल मैं तोर कहे रहे, भैया मोर बर काहीं ले देना कहिके, त 10 रुपया चॉकलेट ला धरा दे रहे। अबे चिरपोटी, त चुपचाप रहे कर तो, नान नान मुंह में बड़े बड़े बात ला करथस। जब दू झन बड़े बड़े बात करत हे, त बीच में काहे टिंग टिंग करत हस? त भैया, गणेश चंदा वसूल करे बर महू तो कतना मेहनत करे हंव, दिन रात खाए पी त्याग दे रहे हंव, तुहर संगे संग आगू पाछू घूमत रहे मैं। अबे संग में घूमत रहे त कइसे, तब तक छानी मोहरा भूंजबे तैं ह। ले ना छोड़ करिया भाई, तहूँ नानचक लइका के पीछू पड़े रहिथस गा। चल ना ओती, हमन ह आज के भंडारा के व्यवस्था करबोन। देख बे चिंगरी, तैं चुपचाप रहे कर, अउ साले तैं ह ओ मेर जाबे, त पतरी उतरी मन ला, दोना उना मन ला चुप सकेल सकेल के रखबे, अउ साले ज्यादा खाए पीए म ध्यान मत देबे। नहीं गा, हमर बर जूता लाहा, तब हम दोना पत्ता मन ला सकेलबो, नहीं त हम नहीं सकेलन। अरे ले ना रे भाई, तोर बर मैं जूता लाहूं रे, तैं का टेंशन लेथस भाई? चलो, ओती भंडारा करवाबो आज। ए गा कैटरिन वाले, हमर ना गणेश पंडाल म भंडारा करवाना रहिस आज, कतेक पैसा लेबे तेला बता भाई। अबे तुमन नान नान चिंगरी बरोबर हवा, अउ साले अतना बड़े कैटरिन म आ गे हवा, एकर पैसा दे डरे हवे। अबे तोर असन बड़े बड़े कैटरिन के हमन ह पिछले साल व्यवस्था करवा रहे हन अपन गणेश पंडाल म, अउ तैं साले हमर जगह टिंग टिंग मारत हवस। कतना पैसा लेबे तेला बता, हम ओ हिसाब से बताबो तोला। बेटा, 120 रुपया प्लेट पड़थे थाली के, अउ तुमन टिंग टिंग करहा नहीं, त एकर रेट ला अउ मैं बढ़ा दहा। भाई रे, ये तो साले ज्यादा रेट बोलत हे। पिछले साल हमन ह 75-75 रुपया म दू दी प्लेट करवा रहे हन, ये साले एक प्लेट के वहाँ 150 कहत हे भाई। अइसना म तो साले हमर सरी पैसा ह एकर खवइये बोजई म चल दिही। त भैया, हमर गांव में एक ठन कैटरिन वाला बस थोड़े हवय, चल ना, अउ दूसर जगह जाबो, ओहा सस्ता लगाही, तहन उही डहर के हमन ह बुक कर लेबो। अगर पैसा बची तेकर बर मस्त मोर बर जूता लेता हूँ। चल, रेट ला थोड़ बहुत कम नहीं करबे गा, एकदम आसमान छुआवत हस भाई तहूँ ह प्लेट के भाव ला। अबे साले, मैं तुमन ला पहले बता रहे हूँ ना, हमर कैटरिन बहुत महंगा वाले, एकदम हाई क्वालिटी, हाई प्रोफेशनल वाले आय। अउ तुम साले नान नान चिंगरी बरोबर गणेश ला रख ले हवा, त अतना बड़े भंडारा ला करवाहा कहिके सपना देखत हव। ले ना भैया, थोड़ बहुत कम होवत होही त बता ना गा। हमन लइका लइका तान गणेश ला रखे हमन। अब सोच ना, अतना बड़े भंडारा करवाथन त तोरो फायदा करवाबो गा, तू तो पैसा देबो। त तुम्हर असन ग्राहक तो मोर जग कमी थोड़े हे, साले आगू पाछू लाइन लगा देथे, विजिटिंग कार्ड रहे, मैं जग ना अपॉइंटमेंट लेके आथे, तुम साले कैसे गोरदिर गोरदिर आके पहुंच गे हवा। ए साले कैटरिन वाला के भाव बहुत बढ़ गे भाई, चला दूसर कैटरिन डहर जाबो। अउ ऐसे भी साले हमन ला कैटरिन वाला व्यवस्था नहीं कराना भैया, हमन ला मिक्सचर उक्सचर देना है गांव के आदमी मन ला। अबे साले हमन ला पूरा खर्चा में बोझ दिही। प्रसाद ला लेवव, घर म ओलिहावव, थोर कन लेहव अउ खइता झन करहव। ओतने ला थाली म, अब व्यर्थ न जाए नाली म। ए भैया, हमर गणेश पंडाल म कोनो झन प्रसाद ला लेवइया मन साले मन ह नइ आवत हवय, एकदम सुन्ना सुन्ना लागत हवय। बे, अभी तो शुरुआत हे, देखबे न साले गांव वाला मन ह अइसन थारी ला धर धर के पेलही, हमन ह पूर्ति नइ कर सकबो। अब देखबे न, उमन घर म खाना नइ बनावय। त भैया, आज तुंहर घर खाना उना नइ बने का गा? इहें खा पी के जहा सुभित्ता, दाई ह तोर नइ रांधही, त आज के ओकर खाना खर्चा पूरा बाच जही। बे, मैं ह गांव वाले के बात ल बतात हंव बे, हमर घर म पहिली ले मुर्गा दारू पूरा व्यवस्था हो गे हे बे। साले हमन ह प्रसाद के भरोसा नइ रहन। भारी साले प्रसाद के भरोसा नइ रहिबे तैं। पिछले साल के जानत हस साले कोहं कोहं ला खा रहे, त तोला फेर बिलासपुर के हॉस्पिटल म ले जाके साले तोर ऑपरेशन करवाए लगिस। तब जाके प्रसाद मन ह निकलिन, अतना कन कोह कोह ले खा डर रहे। अबे तइहा के बात त तहूँ बइहा म गोठियाथस, पिछले बार के बात अलग रहिस यार, पिछले बार मैं एकदम नौजवान तगड़ा गबरू रहेंव, ए साल साले थोकन पतरिया गे हंव। फिटनेस में पूरा मैं ध्यान देत हंव ना, ऐसा शादी ब्याह कराना है कि। अबे प्रसाद उरसाद बांटत हव का बे? लेवा देवा प्रसाद ला। आज मोर डौकी ह साले खाना नहीं बनावा कहि दिसे, महूं गुसिया के आ गे हंव, मैं भंडारा म खा लेहूं कहिके। त इहां बस प्रसाद देथन गा, एकदम कोह कोह ले खाए बर हमन ह एकदम भर पेट नहीं देथन। थोड़ा भर हमन ह पूरा प्रसाद ला दे देबो, त गांव भर ला हमन ह काला बांटबो? चिमनी त चुपचाप रहे कर ना, जब बड़े बड़े मन बात करथे, साले बीच में टिंग टिंग मारे के तोर आदत हे। अब जब कहात हंव रे, डौकी ह आज नहीं बनाए खाना, मुही कहात हे बना देना, बर्तन उर्तन ला धो देना कहिके। त मैं हूं ह जवान आदमी, कइसे डौकी के बात ला मानते हो? आ गे हंव मैं घर ला छोड़ के। लेवा ना बे, डोकरा बबा आए हे, बिचारा ल खाए ल दे दो, नहीं तो साले घर में जाही त एकर डौकी बजा डरही एला। ऐसे बात नहीं है बे, मैं साले अपन डौकी बजा के आए हंव, अउ अब मोर जात ले देखबे पूरा मेवा मिष्ठान बने के माढ़े होही, अउ जहाँ दबा खा लेहूं, लेकिन महूं बेटा नड़वा डौका नो हंव, भंडारा में खा लेहूं, वो थोरे जानत हे खा का हे कि नहीं खा का हे तेला। लेवा बे, देवा, जल्दी खा जाहूं मैं ह। ले गा, खा ले, तहूं एकदम लइका मन बरोबर जीव लगा दे हवच। एक नंबर मिक्सचर बने हे रे बेटा हो, लेकिन साले कइसे बिसंग बिसंग बस्सात हे बे। वो थोकन भोरहम हो गे हे गा, एती तेती तेकर सेती तान दबा खा ना। बेटा ठीक ठीक कहा, पूरा गाँव वाले बांटो बे, आज मैं पूरा गाँव वाले मन ला बता देथंव, चिल्ला देथंव, खाना पीना नहीं बनाना है। जाके सीडी कॉमेडी सिटी के भंडारा गणेश पंडाल में दबा के खाहव कहिके। तो बेटा निकलत हंव मैं। निकल निकल जल्दी निकल गा। पूरा कोह कोह ले तहीं खा देबे भंडारा में हमर खाना ह नी बांचे। भारी कैटरिंग लगाए हवे, तुमन ला कहे रहेंव साले हो, मोर कैटरिंग ला लगाओ बे, 150-150 में कहिके, साले हो सुक्खा मिक्सचर ला बांटत हवा। सुक्खा मिक्सचर ला बांटिन त कहीं बांटिन गा। तैं साले अउ काबर आए हे, तैं तो बड़े वाले कैटरिंग वाले हस ना। तैं रास्ता ल गुजरत रहेंव ना, त मैं सोचेंव साले मन का का व्यवस्था करवाए हे, ऐसे कहिके देखे बस आए हंव मैं, खाहूं नहीं बे। ले ना भैया, आए हे त खा के जाबे ना मिक्सचर ला, ये ले ना, ले ले। एक नंबर लागत बे तुंहर मिक्सचर, लेकिन साले हो कइसे छिताए बरोबर लागत बे। पिछले साल के मिक्सचर ला थोड़े बांटत हो, साले पेट खराब होही ना, त देखबे न पुलिस ला रिपोर्ट करहूं तुमन बर। अरे पिछले साल के नो हे गा भैया, यही साल के आय गा, लेकिन का हे थोड़ा सस्ता पड़िस ना, त हमन ह पासे दुकान में के ले आए हमन। ले ना गा त खा के निकल भैया ए जग ले, अउ पीछू हमर गांव वाले मन पूरा बचे होही। देखे बे चिंगरी, पूरा गांव वाले कइसे लाइन लग गे, साले मन ह पूरा कटोरा धर धर के आ गे हवय। अरे लेवा लाइन से आवा गा, लाइन से, एकदम धक्का मुक्की नहीं करना है भाई, प्रसाद सब बर बरोबर मिलही। साले सरहा मिक्सचर ला बांटत हवा अउ टिंग टिंग मारत हवा। देवा बे, सुघर हमन ह खाबो, आज खाना पीना नहीं बनाएन। हो गा, निच्चट सियान होके घलो एकदम जुजुट्ठा बरोबर करत रहिथस। आ गे हस त भाई लाइन में रह गे लई, मिलही ना तो। अरे बेटा हो, त लड़की मन बर तुमन ह अलग लाइन नहीं लगवा रहे थे रे। ये डोकरा रोगहा ह आगू म खड़ा हो गे हे गरदन ले, त हमन ला मिलत म तो ये रात ह बिहान हो जाही। नहीं होवय ना मयारू, त टेंशन कार लेथस वो। तोर बर अलग से मैं घर म भेजवा रहे थे, ताकि इहाँ काबर लाइन म लगे बर आ गे हस। ए कोने भैया, वहाँ मोर मयारू कहात हस गा? अबे ये है ना मोर आइटम है, तैं नी जानस रे, पिछोत घर म रहिथे। एकर बर बे सुघर वाले मिक्सचर ला लाबे जा तो। बे त आइटम बर सुघर मिक्सचर ला तहन देबे त साले हमन ह दारू के संग काला खाबो बे। मोर आइटम है ना बे, कन समझे करा ना यार, तुहू मन ह एकदम भाई जुजुट्ठा बरोबर। साले तुहरो आइटम रहितिस त मैं तुहरो बर तो अलग से मिक्सचर मंगवा रहितेंव। है ना भौजी, ते आगू डहर आओ, ये डोकरा बार बार झोंक लिही, तहन पहली झोंक के जा घर जाबे। हव जी मयारू, मैं जल्दी आ जाहूं आगू डहर। ये डोकरा रोगहा आगू में खड़े हवे गरदंग ले, त मोला मोर पारी आवत ले तो बिहान हो जाही। मैं जल्दी आत हंव भाई, मोला जल्दी दहा। ये डोकरा घुस गा पाछू डहर, मोला आगू म आवन दे। कइसे भैया, तैं मन देखते रहिबे का गा? प्रसाद उरसाद तो दे भाई। अबे का करबे बे, अतना खूबसूरत हे ना, तो देखथंव तो देखते रह जाथंव मैं एकर चेहरा ला। ए ना मयारू, बाद में देख लेबे चेहरा ला, अभी प्रसाद ला थोकन दे गा, मोर घर वाले बर घलो देबे भाई, आज खाना पीना नहीं बनवाए हंव मैं। मयारू तोर बर पूरा पंडाल फ्री हे वो, ते घर वाले मन ला घलो धर के इहें नी ला रहिते, सुघर मिलजुल के खा रहितिन। उहाँ लेगबे त कतना कन ला लेगही, कतना कन ला, तो फिर कमी उमी पड़ जही त। ले ना मयारू, तैं दे दे ना गा, मैं ओती बर बना लहूं। अब आबे फिर पिछोत डहर कल जुवर। ए माँ जी, तोला देखथंव ना, त मोर मन ह का बतावंव, तइसे कस हो जाथे रे बैरी। अबे साले हो, तुमन यहाँ प्रसाद देवत हो कि आशिकी करे ला आए हवे? प्रसाद ला जल्दी जल्दी देवा, सब ला घर कुती जाना हवे। बे डोकरा, तोला घर जाना हे त जा ना बे, एमेर का लपर लपर मारत हस? हमन इकरे मन बर तो व्यवस्था करवाए हन बे, तुम्हर असन डोकरा मन बर थोरे। साले हो, भगवान के नाम से डरो बे, भगवान के नाम से। साले प्रसाद ला देवो कहाथंव, तुमन ह मानत नहीं हो। एमे आरू त झोंक के डोकरा के जीव ह छूटत हवे। टाटा, बाय बाय, गुड नाइट जी। गुड नाइट भौजी, गुड नाइट। चुपे रोगहा, मैं अपन डौका ल कहे हंव गुड नाइट कहिके। ले बे, मोर बारी आ गे, देवा अब। वाह, प्रसाद तो पूरा खतम हो गे गा। कल जुआर आबे ना अब, कल अउ हे भंडारा, आज के भर हो गे भाई। साले हो, पूरा प्रसाद में तुमन अपन आइटम ला दे देव। साले मोर बारी आइस हे, त वहाँ खतम हो गे कहात हव। अरे ले ना गा, समझे कर भाई, तहूँ प्यार मोहब्बत से सियान हो गे हस, तबो ले एकदम खाए पी बर जुजुट्ठा जीव लगा दे हवस। कल तो अउ हे ना भंडारा, कल ले लेबे। वाह, अइसे कइसे का? आज के आज तुमन हमर बर व्यवस्था करा। हम नहीं जानन दादा, हम खाना पीना बनाए नहीं हन तुहर भरोसा में। भैया, अब पीछू वाली बर व्यवस्था कर देना गा, वो मोर आइटम हे गा। अबे साले हो, हमन ह अच्छा अच्छा वाले ल रखे रहेन, तिमन ला के मोला देल लागत रे। जा बे टिंगरी, धर के लाबे, इमन दूनो झन ला दे देथन, तहन आज के भंडारा खतम भैया, कल जुआर फेर बांटबो। ते अंदर से निकाल के दे देथन ए मन ला, आज के भंडारा खतम हो जाही। गुरदुम, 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 गुरदुम। एक नंबर लागत बे तुहर मिक्सचर ह। साले हो, मजा आ गे। कल जुआर हो, मस्त व्यवस्था करहा। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लागिस हे? अगर अच्छा लागिस होही तो लाइक करा, सब्सक्राइब करा और पूरा छत्तीसगढ़ में फैला दा। तो अब हमन ह लेथन आप मन से विदा, और कल जुआर याद रखा भैया, कल संडे, कल फुल व्यवस्था इही सीजी कॉमेडी सिटी के भंडारा सिटी में फुल व्यवस्था हे। त आहा अउ प्रसाद ला झोंका अउ सुन लहा, कल जुआर घर में खाना पीना झन बनाहा, हमर इहाँ आहा, दबा के खाहा, दबा, दबा, दबा बल्लू।